हेलो संगवारी हो, रितु के सीजी ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ आप मन ह स्वस्थ हो, मस्त हो, अउ बल्ली में फुल एंजॉय करत हो। तो संगवारी हो, साल के सबसे बड़े त्योहार दिवाली त्योहार आ गे संगवारी हो। दिवाली के फुल माहौल चलत हे, सब ला शॉपिंग करे बर रहिथे संगवारी हो। दिवाली के टाइम, दिवाली में फुल शॉपिंग रहिथे, वैसी घर के साफ सफाई काम बूता बहुत ज़्यादा रहिथे। अउ दिवाली में लाइट के, लाइट, लैंप, ड्रेस वगैरह के पूरा साज सज्जा के इतना ज़्यादा शॉपिंग रहिथे कि सब शॉपिंग में ही लगे रहिथे। तो आज हमन भी ह आज शॉपिंग के लिए जात हन संगवारी हो मार्केट। अउ का चीज़ के शॉपिंग के लिए जाबो, वो तो मोला खुद भी नहीं मालूम, काबर कि ऐसे कुछ डिसाइड नहीं कि का चीज़ के शॉपिंग करना है, लेकिन जात हन, जो भी उठा के ले आना है संगवारी हो। तो चलो व्लॉग में आप मन लास्ट तक बने रहो, और मोर वीडियो अगर आप मन ला अच्छा लगी तो वीडियो लाइक, कमेंट, शेयर, चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भूलो, अउ बेल आइकन बटन ला ऑन कर दो, ताकि मैं जो वीडियो डालूँ ओकर नोटिफिकेशन आप मन के मोबाइल में आ जात रही। तो चलो संगवारी हो, अभी 4:30 हो गए हवय, अउ मार्केट जाबो तो मार्केट में थोड़ा टाइम भी लगथे, रात हो जाए याद ले, तो जल्दी निकलथन, फिर आप मन लास्ट तक व्लॉग में बने रहो। सबसे पहले संगवारी हो, हमन हमर घर पास के ज्वेलरी शॉप जाथन। एक ठो सामान पता करना रहिस हे, तो हमर घर पास ही है योगेश ज्वेलर्स करके, तो हमन ह अभी वहीं जात हन। तो हम लोग जहाँ भी जाते हैं, रितु दी के फ्रेंड्स पहले से हाजिर हो चुके रहते हैं। ये देखो, टू टू है, टू टू। फालतू हाँ बोल दूँ, नहीं बनवा के सामान दे सकूँ तो झूठा करना, ऊपर से ना अभी नहीं होता। दिवाली के बाद बनवाबे? दिवाली के बाद में खाली रही तो बनवाबे। खाली रही था? दिवाली बाद में भी ना। रही, रही है, जब सीजन भी आ रहे ना, तो आपका पानी रहेगी, टाइम में ही बना देता। 55 के अंगूठी। तो मैं बता दूँ, दिवाली बाद में पापा जल्दी बनाते हैं। अब हमन ह आ गे हन संगवारी हो गोल बाजार। तो दिवाली के कारण गोल बाजार भी बहुत ही ज़्यादा हाउसफुल चलत हे, अउ हमन भी भीड़ के मजा ले बर आ गे हन मार्केट। चलो, तो आप मन भी हमर मन के साथ मार्केट के मजा लो, मार्केट ला फुल घूमो। जीजी, ये ड्रेस देखो ना, ये वाली। बहुत प्यारा लग रहा है, पिंक वाला दिखा है ना। क्या? कौन सी? चलो, जो बीच में है प्लाजो जैसा, वैसी टाइप की लेबे। वैसी। सबसे पहले ड्रेस देखो, देखते हैं। वहाँ से जाते हैं। शाम हो गया। वाह, इसको देखो ले तो पूरा लहंगा लहंगा इधर तो। साड़ियाँ। पूरा गोल बाजार ल हमन ह छान लगावत हन संगवारी हो, है ना? एती हमन ह अब जी महासेल जावत हन संगवारी हो। एक बार मार्केट आ हमन, तब सोचेन कि जी महासेल ल भी घूम लेथन करके, तो वहीं जी महासेल जात हन। जी महासेल भी फुल भीड़ ही लगत हे, बाहर से ही दिखत हे। Welcome महासेल। यहाँ थैला काउंटर हे, थैला वगैरह सब यहीं पर जमा करना रहिथे। अउ यहाँ से सब सीढ़ी चढ़ के जाथन। यहाँ पर वेटिंग पॉइंट, वेट करना है, बैठना है तो। अउ यहाँ पर से है एंट्री गेट, अंदर जाए के लिए एंट्री करना है तो यहीं से ही जाना है। यहाँ एक से बढ़ के एक सामान है संगवारी हो, देखो आप मन भी, चश्मा, ड्रेस वगैरह सब यहीं पर हवय, बहुत कुछ सामान मिलथे। चलो फिर अंदर चलथन अउ आगे आगे देखथन का का सामान हवय, अउ हमन भी देखबो, आपो मन वीडियो के माध्यम से देखो का का सामान हे। जींस वगैरह सब यहीं पर रखे हुए हवय, है ना। एक से एक ड्रेस कम रेट में भी अउ ज़्यादा रेट में भी, हर रेंज में ड्रेस हवय यहाँ पर। छोटे छोटे बच्चा मन के लिए भी एक से एक ड्रेस। बच्चा मन के ड्रेस अउ बहुत प्यारा प्यारा हवय। अउ एती बर संगवारी हो, एक से एक लड़की मन के सैंडल हवय, अउ ए तरफ हवय लड़का मन के लिए जूता, चप्पल, बहुत सारा चीज हवय संगवारी हो, जो कि बहुत ही प्यारा प्यारा हवय। लड़की मन के लिए भी मस्त न्यू न्यू डिजाइन में सैंडल, जूती, सब चीज रखे हुए हे। देखो कितना प्यारा लगत हे देखे में, मस्त अलग अलग डिजाइन में, नया नया पैटर्न, बहुत सारा सैंडल लगे हवय, बहुत ही प्यारा प्यारा। यहाँ से ऊपर जाए के रास्ता हवय संगवारी हो, ऊपर में भी बहुत कुछ सामान रखे हुए हवय। तो चलो ऊपर जाके देखथन का का सामान हवय। यहाँ पर सब गुलदस्ता वगैरह रखे बर गमला, शोकेस वगैरह हवय। अउ दरवाजा वगैरह में अभी दिवाली में डेकोरेशन करे बर बहुत सारा फ्लावर लगे हुए हे यहाँ पर। देखो कितना मस्त प्यारा प्यारा हवय। अउ जाते ही साथ यहाँ पर बहुत सारा फ्लावर हे संगवारी हो। देखो सब रंग बिरंगा कलर में, एक से एक प्लांट, सूर्यमुखी, रोज, सब फ्लावर से हवय यहाँ पर मस्त डेकोरेशन करे बर। कितना प्यारा लग रहा है यार। स्वीटी, का देखत हस? फ्लावर देखत हे संगवारी हो, गमला फ्लावर। स्वीटी आ गे हे फूलों की बगिया में। एकदम मस्त मस्त एक एक नंबर फ्लावर हे संगवारी हो। देखो, देख के एकदम दिल खुश हो गे। ऐसे लगत हे जैसे कि फूल के बगिया में आ गे हन। बहुत प्यारा लगत हे। किस तरह का? ये वाइट वाला। बहुत प्यारा लगत हे। दिखा। गमला बस ले लेते हैं और फूल। फाइनली हमर मन के आधा शॉपिंग हो गई हे। अब हमन ह ड्रेस देखे बर आगे अउ जात हन। अभी जस्ट हमन सेल से नीचे उतरत हन, ओकर बाद जाबो ड्रेस देखे बर। अभी भी यहाँ पर फुल माहौल हे। अब वहू देख लो थोड़ा से। जब एला दिखाथों संगवारी हो, तब ये मोला मत दिखा बोलथे, और जब एला नहीं दिखा तब मोला दिखा बोलथे। बहुत ज़्यादा भीड़ है मार्केट अभी भी। कितना टाइम हो गया रे? क्या पता। बहुत ज़्यादा फुल भीड़ है अभी। एक ठो ड्रेस ला मैं ट्राई करके देखत रहे हूँ संगवारी हो, लेकिन मोला कुछ भी समझ नहीं आइसे, तो वाला शॉप से मैं निकल गया। एक दो दिन में अउ आ जाहूँ करके। संगवारी हो, हमन ह शॉपिंग करके पूरा कंप्लीट अब घर जात हन। अपन लिए तो मैं नहीं कर पाऊँ ज़्यादा कुछ, लेकिन स्वीटी पूरा शॉपिंग कर ले हे। अरे तू चेंज कर। मैं हा अपन शॉपिंग कंप्लीट। देखा। मैं हा अपन ड्रेस ला खरीदे बर अउ एक आध दिन आहूँ, मोला तो आज कुछ समझ नहीं आत हे, मार्केट भी फुल भीड़ हे और दिवाली हे करके एकदम रेट भी हाई फाई कहात हे। तो मैं हा अउ एक आध दिन आहूँ, अभी हमन निकलथन फिर घर, थोड़ा से वो घूम फिर लेथन। Happy Diwali advance. अब हमन ह घर जात हन संगवारी हो, रात हो गे। शॉपिंग बैग के साथ आज फुल शॉपिंग करिस स्वीटी हा। अभी भी तो हमन ह अब घर जात हन संगवारी हो, अउ आप मन ह मोला कमेंट में बताहू जरूर कि आप मन के दिवाली के शॉपिंग कैसे चलत हे, का का शॉपिंग करत हो, मोला कमेंट में बताहू। अउ हमर मन के आधा शॉपिंग तो हो गे हे, अउ एक आध दिन आना हे मार्केट। आज पूरा कंप्लीट शॉपिंग नहीं कर पाहन, काबर के टाइम भी हो गे हवय, घर भी जाना हे, फोन भी आथे। तोता सुआ नाचे बर आए संगवारी हो, देखो मस्त छोटे छोटे लइका मन ह दिवाली स्पेशल में। का का नाम है जी तुम्हारे मन के? सुमिरन, माधुरी, संजना, गंगोत्री। पांच झन सुआ नाचे बर आए हे। अउ ओकर मन के सुआ ला देखो, मस्त कितना प्यारा लगत हे। मैं भी वीडियो बनाऊंगी। अउ माँ ह देवत हवय एमन ला भेंट स्वरूप चावल, अउ हमर घर ले करत हवय विदा। चलो जा, ठीक है, बाय बाय। अब दूसरा घर जाही संगवारी हो मन ह।